मत्तयोस अध्याय 10। मत्तयोस अध्याय 10। तहाँ यीसुस तंग्है 12 चेलारिन मीख़ियस ती आर गे मलदव बोलता गुट्ठिन ओथरआ गे अरा उर्मी रकम ही रोगेन दरा पयहा गुट्ठिन कोड़े नन्ना ही अक्कुस चिच्चस। 12 तइरकर ही नामे एन्ने रई, मुन्द ता सिमोन ने पातरस बारदस अरा आसी भइयोस अन्द्रियास अरा जेब्देयुसी तंगदस याकोब अरा आसी भइयोस योहन अरा फिलिप्पोस अरा बरतोलमोस अरा मलगुजारी उजऊ मत्तयोस अरा तोमास अरा हल्फेसी तंगदस याकोब अरा तद्देस अरा यहूदीर ही छछिन्द सैना ता सिमोन अरा युदास इस्करियोत एकास ख़ोख़ा यीसुसिन धरताचास। यीसुस इबड़ा 12 तइकारिन पेसास ती तइयस, नन यहूदीर गुसन अमा कला, अरा समारिया ता आलर ही नगरे नू अमके कोरआ। लेकिन इस्राएल आलर गुसन कालके एकार एबसरका भेंडो लेखा रअनर। कानुम कानुम धर्मेस आलर ही उज्जना नू राजी नन्ना बेड़ा हेद्दे अंड़सा ख़चकी रई। एन्ने दव कत्थन मेन्तआ कुद्दा, अरा रोगियारिन उजगआ, अरा केचकारिन उजदआ, अरा खसरा रोगियारिन कोड़े नना, अरा आलर ती नाद गुट्ठिन ओथरआ। नीम एंग्है ती इबड़ा सवंगन सिथिया ख़क्खदर, नीम हूँ आलारिन सिथिया ती संगरा नना। नीम गोच्छा नू सोना महले चांदी महले रुपा ही ढिबा अमके होआ। अरा झोला महले एंड़ किचरी महले जुता गुट्ठी महले सोट्टा अमके होआ। इदगे का बनिहार गे तंग्है ओन्ना मोख़ना ख़क्खना रई। एकअम नगरे महले पद्दा नू कोरओर होले अइय्या जोगे आलासिन बेद्द एरा। अरा निम्है उरख़ना गूटी आसी एड़पा नूम रअके। एड़पा कोरओ बारी, आ एड़पा गे बरकत चिअके। अरा आ एड़पा जोगे रओ होले निम्है बरकत अदी मइय्याँ मनो। लेकिन आ एड़पा जोगे मल रओ होले निम्है बरकत निम्है गुसन किर्रो कओ। अरा एकअम ओरतोर निमन मल परघओर महले निम्है कत्थन मल मेनोर होले नीम आ एड़पा महले आ नगरे ती उरखो बारी निम्है खेड्डे ता रीडोन ख़ेत्तके चिअके। एन निमन मानिमन बअदन, राई बाड़ी उल्ला नू सदोम अरा गोमोरा नगरे ता आलर ख़क्खना दंडे ती ई नगरे ता आलर ही ख़क्खना दंडे बग्गे मलदव मनो। एरा कला, एन निमन भेंडो लेखा भुसुड़ गुट्ठी ही मझी नू तइदन। औंगे नेर्रे गुट्ठी लेखा लूरगर अरा पेरवा गुट्ठी लेखा लुदऊ मना। लेकिन आलर ती चिहुक रअके, नीम एंग्है गने चोखरउर रअना चड्डे आर निमन कोहाँ सबा गुट्ठी नू चिओर, अरा तम्है गोड़हा एड़पा नू कोर्रा ती लओर। अरा नीम राजी ख़ापुर अरा बेलर ही मुन्धारे इजतारओर, लेकिन ईद आर गे अरा नन यहूदीर गे एंग्है पत्त नू तेंगा गे निमा मोका हवे। इकला निमन हेओर नीम अमके घोखआ का एम एकासे तेंगोम महले एन्देर बओम, लेकिन निमन एन्देर बअना रई, अदिन आ बारिम तेंगतारओ कालो। एन्देरगे का ईद बओ नीम मलदर, निम्है बंगासी बोलतास निम्है ती बओस। आलर तम्है भइयोर अरा बहिनोर नटओर अरा पिटरओर। अरा अयंग बंग तम्है ख़द्द ख़र्रारिन एन्नेम ननोर। अरा ख़द्द ख़र्रार तम्है अयंग बंगर ही बिड़दो चोअर की पिटतओर। नगदे आलर निमान बिड़दो ननोर, एन्देरगे का नीम एंग्है गने चोख़रकार। लेकिन ने तम्है उज्जना ही मुंजुरना गूटी सहओर आरिम जनम जुग ही डंडे ती बछरओर। निमान ओन्टा पद्दा नू खिलपत नन्नर होले नन्ना पद्दा बोंगके कालके। एन निमान मानिमन बअदन, एन मनवा ख़द्दासी बरना गूटी इस्राएल राजी नू दव कत्था तेंगा कुद्दना मल मुंजरकी रओ। चेलास तंग्है गुरुस ती कोहाँ मलदस अरा जोख़ास तंग्है उर्बस ती कोहाँ मलदस। चेलास गे तंग्है गुरुस लेखा अरा जोख़ास तंग्है उर्बस लेखा मन्ना दिम कोड़हे रई। आर एड़पा उर्बस एंगन बेलजेबुल बाचकानर होले आसी एड़पा तरिन एन्देर मल बओर। औंगे नीम आर गे अमा एल्चा। एन्देरगे का एन्ने एन्दरा हूँ मल्ला कुलुरका का मल चलखतारओ। अरा एन्ने एन्दरा हूँ मल्ला नूखुरका का मल एरतारओ। एन अक्कुन ऊखा नू एकदन, बाचका रअदन अदन नीम बिल्ली नू तेंगके। अरा नीम एकदन कुड़िया गुट्ठी ही भितरी कले कसे मेंजकादर अदिन ओर्मर ही एरना नू चिचियर नूम मेन्तआ के। अरा कयन पिटनर अरा जियन गा पिटा पोलनर आर ती अमा एल्चा। लेकिन एकास कयन दरा जिया नरक नू पिटा ओंगदस आसिन एल्चा। एन्देर एनोटा ढिबा ती एंड़ गोटांग चोरो मल बीसरई का? अन्नु हूँ निम्है बंगासी बिगर मने ही ओन्टा हूँ ख़ेख़ेल नू मल खतरई। निम्है कुक्कु ता चुट्टी हूँ उर्मी गनरकी रई। औंगे अमा एल्चा। धर्मेस निमन मल मोधरओस। नीम ढेर चोरो ती बग्गे मूली ही रअदर। औंगे ने एंगन आलर ही मुन्धरे अख़दन बअदस, आसिन एन हूँ मेर्ख़ा नू रऊ एंग्है बंगासी मुन्धरे आस एंग्है आलास बओन। लेकिन ने एंगन आलर ही मुन्धरे बलदन बअदस, आसिन एन हूँ मेर्ख़ा नू रऊ एंग्है बंगासी मुन्धरे आस एंग्है आलास मलदस बओन। नीम अमके सोचआ का एन ख़ेख़ेल नू कोड़े ओन्द्रकान ती बरचकादन। एन कोड़े मला, लेकिन बगड़आ गे बरचकादन। एन आलासिन तम्बस ती अरा तंगदन तंग्यो ती अरा सेडोन तंगदस ती हिगड़आ गे बरचकन। ओर्त आलासी बइरीर तंग्है कुटुमर दिम मनोर। ने अयंग मलता बंगासिन एंग्है ती कोड़हे चोन्हा नन्दस आस एंग्है जोगे मलदस। अरा एकास तंगदासिन मलता तंगदन एंग्है ती कोड़हे चोन्हा नन्दस आस एंग्है जोगे मलदस। अरा एकअम ओर्तोस तंग्है क्रूसन चेड़अर की एंग्है चाड़े सस्ती सारआ गे मने मल नन्दस। आस एंग्है मना गे जोगे मलदस। एकास तंग्है उज्जनन तंगा गे उज्जा बेद्ददस, आस धर्मेस गने जनम जुग ही उज्जनन एबसओस। लेकिन एकास तंग्है चड्डे तंग्है उज्जनन चिअदस, आस धर्मेस गने जनम जुग ही उज्जनन ख़क्खोस। एकास निंगन इन्झिरदस आस एंगन इन्झिरदस, अरा एकास इन्झिरउस एंग्है तइयुस एंग्है बंगासिन इंझरदस। एकास धर्मेसी कत्था तिंगुसिन धर्मेसी कत्था तिंगुस बअर की आसिन इंझरदस। आस धर्मेसी कत्था तिंगुर ही लेखा मूलिन ख़क्खोस। अरा एकास उजगो आलासिन उजगो आलास बअर की आसिन इंझरदस, आस उजगो आलास लेखा मूलिन ख़क्खोस। नीकिम इबड़ा सन्नी मधिर ती नेखअनिम आस चेलास बअर की ओन डुभा कीरना अम्मु हूँ ओन्तओस होले। मानिम एन निमन बअदन आस एकन्ने नू हूँ तंग्है मूलिन मल एबसोस।